गुटखा, पान मसाला स्वास्थ्य के लिए हानिकारक है, इससे मतिभ्रम होता है, दिमाग चकरा जाता है। हाँ तो जी, बोरी कहाँ है जी? ते कोन अस यार, मैं तोला चिन्हत नहीं हूँ। मैं आन गांव के हरों जी। भाई, ते आन गांव के हरस, त बोरी के बारे में मोला काबर पूछत हस? अरे भाई, ते भी छत्तीसगढ़िया, मैं भी छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया, भाई भाई, त भाई के नाता से पूछत हूँ। वहाँ तक ठीक है गा, लेकिन तोला काकर घर के बोरी चाहिए, मोला का पता भाई? मोला काकरो घर के बोरी नहीं चाहिए। त पूछत काबर हस? मोला छट्ठी में जाना है जी। त बोरी धर के छट्ठी में जाबे जी? ते का बोरी के बारे में समझथस यार? धान भरे के बोरी जी। अरे यार, मैं धान भरे के बोरी के बारे में नहीं पूछत हूँ। त? भाया, मैं बोरी गांव के बारे में पूछत हूँ। प्राथमिक स्वास्थ्य केंद्र बोरी के बारे में जी? त जी, कहाँ है प्राथमिक स्वास्थ्य केंद्र बोरी? इही त आय जी। लाल अंडा।